अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। गिटार वाला तारी दे खजूर वाला काम, एक नंबर बार का पिया कर ही हम। हे गिटार वाला तारी दे खजूर वाला काम, एक नंबर बार का पिया कर ही हम। लबनिया फोड़ दे बउहा सुने मौगी गे, तोरा डाह छोड़ देबो। बेसी बोला भी ता कपार के फोड़ देबो। हाँ जुआ जी को तारी के तारी सुने माई डियर है गे नारी। ताजा लेके जो आबे करतहु नहीं कोनो खराबी। हाँ जुआ जी को तारी के तारी सुने माई डियर है गे नारी। पानिया ऐसी झलक गेलो लोगवा तभी भर के गेलो। गे बुचिया छोड़ देबो सुने मौगी गे, तोरा डाह छोड़ देबो। बेसी बोला भी ता कपार के फोड़ देबो। गे चढ़ल छी बैसखबा कौने बात के छौकामी। लोगबा से लै छी जितना ज्यादा ले ली है हमरा से तानी। हे गे चढ़ल छी बैसखबा कौने बात के छौकामी। नशा में नसाइल अमलेस आबै छौ, सैया हमरा भगाबै छौ। धीरज बाहा तोड़ देतौ सुने मौगी गे, तोरा डाह छोड़ देबो। बेसी बोला भी ता कपार के फोड़ देबो।